प्रेमेती भजन सांभळाय। वा, वा, वा। आचो विचार मांडे। हाव नी। आणि आबे लगू तम सांभळे। हा। कारण तमार पण धन्यवाद मानू छु। वरे वा, वा। आणि चालू कार्यक्रमेन सुरुवात करू छु। हा। टाइम बकम येतो येतो जारोच बा। वा, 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 वा। टाइम येतो येतो जारोच, अब बापून जो 13वो दन चालू वेगोच। हा। जेन छोडन चलेगो, हा। जेन 13वो दन चालू वेगोच। वरे वा। कारण, हा। कार्यक्रमेन सुरुवात करेर छ। शाबास। सेवालाल भगवान की जय। ईश्वर सिंह भगवान की जय। मोवना देवकी नंदन देवकी नंदन। मोहना, आहा। देवकी नंदन आजो आजो रे। शाबास। काळो किसना। हा, देवकी नंदन आजो आजो रे। कृष्ण भगवान कतरी तांड रे देखचा। देखनी। 16,108 काहीतरी येती कच बा। आठ। कतरा? 16,108। 16,108 काहीतरी तांडरी येती कच कृष्ण भगवानेन। अरे वा, वा, वा। हाव। हाव। 16,108। 108 येती कच। हाव। पण वर प्रेमिका एकच येती। एकच, एकच। ओ कृष्ण भगवान प्रेमिका एकच येती। हाव। अब मन काय मालम छे कतरी तांडरी जो को। हाव। हा। वा, वा, वा। पण वर एकच प्रेमिका येती। शाबास। ऊच राधा। आहा। ओ राधा कृष्ण भगवानेन एक गवळणे माईन के लागी। अरे वा, वा। ओ राधा। आहा। कृष्ण भगवानेन एक ओळी माई के लागी, ओळी माई। के लागी, के लागी। इको सोड भाऊ। हा। इको, इको सोड। सुंदर गवळणे माईन के लागी। वा, वा, वा। का की कृष्ण भगवान प्रेमिका राधा। हा, हा। कृष्ण भगवान गवळणेम के लागी, गवळणेम। हा। एकी ओळीम के लागी। के लागी, के लागी। काय के लागी मालम? देख ने। मुळीच रावत रे काना माझ्या मना। आहा। मुळीच रावत रे कृष्णा। शाबास। माझ्या मना। वा, वा, वा। तुझ्यासाठी, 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 तुझ्यासाठी आले मना। मुळीच नव्हतं रे काना माझ्या मनात, मुळीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मनात. तुझ्यासाठी, तुझ्यासाठी, तुझ्यासाठी आले मना. तुझ्यासाठी सोडिले घरदार, तुझ्यासाठी सोडिले संसार. तुझ्यासाठी सोडिले घरदार, तुझ्यासाठी सोडिले संसार. मुरली वाजवितो कान्हा कुंजवना, मुरली वाजवितो कृष्णा कुंजवना. तुझ्यासाठी, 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 तुझ्यासाठी आले वना. तुझ्यासाठी आले वना. तुझ्यासाठी आले वना. मुळीच नव्हतं रे काना माझ्या मनात, मुळीच नव्हतं मना. तुझ्यासाठी, तुझ्यासाठी, तुझ्यासाठी आले वना. चाल रे, तुझ्यासाठी आले वना. चाल रे, तुझ्यासाठी आले वना. तुझ्यासाठी धरिले एकादशी, तुझ्यासाठी राहिले उपवासी. बोल, बोल. तुझ्यासाठी धरिले एकादशी, तुझ्यासाठी राहिले उपवासी. मुरली वाजवितो कान्हा कुंजवना, मुरली वाजवितो कृष्णा कुंजवना. तुझ्यासाठी, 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 तुझ्यासाठी आले वना. केला. हा. मुळीचं नव्हतं रे कान्हा माझ्या मनात. शाबास. तुझ्यासाठी. हा, तुझ्यासाठी आले वना. तुझ्यासाठी आले वना. अरे वा, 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 वा. ऊ राधा कृष्ण भगवान भेटेम गवळणेम गी. हावनी, हावनी, हावनी. वनेम गी कस. वा, वा, वा. ऊ राधा, हा, कृष्ण भगवान भेटेन वनेम गी, वनेमाई. गे, गे, गे. हवा. हा. ऊ राधा देवी वेती. हा. ऊ कृष्ण भगवान देव वेतो. अरे वा, वा. राधा जको कृष्ण भगवान भेटेन वनेम गी. हा. आबेरी पण राधा जावच. हावनी, हावनी. आबेरी राधा कृष्ण भगवान भेटेन जावच. जावच, जावच. पण आबेरी राधा जसो काही जावच. हा. होटायरो नामच लेनी रे. आहे. ववडी ववडी भुं हे जावच भडा. वा, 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 वा. हावनी? हा. म्हणजे राधा बी सदेर छे, आबेर कृष्णा पण सदेर छे दा. अरे वा, वा, वा. आबेर काय राधाच काय? हा, हा. आबेरी राधा काय गवळणे गिवळणे केई नी. हा, हा. आबेरी राधा गाणं कस डायरा गाणं. वा, वा. 16 वर्षेरी जवानी मारी धाती धरो. थांब, थांब. हा, वडा. हा. आणि कृष्णा पण काय वशेर वेगेच काय? हा, हा. हा. अरे वा. कृष्णा पण शे बिगड गेच. शाबास. जन मार दादी गीदे माई कृष्ण भगवान शेराई. काई? मार दादी. हा, हा. कृष्ण भगवान गीदे माई शेराई. शेराई. मग केला को जे छेचा चार वेदे मा. हा रे. उ छ मार दादीर गीदे मा. वा, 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 जे छेचा पुस्तके मा. हा. उ छ मार दादीर मस्तके मा. मस्तके मा. उ डोकरी पोथी कोनी वाची, पुराण कोनी वाची, वेद कोनी वाची. अरे वा, वा, वा. काही शास्त्र कोनी वाची. हा. पण मातेती काम किरी. बरं, वा, वा, वा. जे पुस्तकेम छे उ दादीर मस्तकेम छ. छ, छ. तर मार दादी कृष्ण भगवानेन हा. एक गीदे माई शेराई. अरे वा. काय केला मालम? काई? काळो काळो किरिसना, काळो बाई काळो. वा, वा. काळो किरिसना, काळो बाई. काळो किरिसना, काळो बाई, काळो. हा, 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 हा. ए, काळो किरिसना, काळो बाई. काळो, काळो किरिसना, काळो बाई, काळो. ए, वा, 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 वा. ए, काळो किरिसना, काळो बाई. काळो, काळो किरिसना, काळो बाई, काळो. काळो बाई, वा, वा, वा. ए, काळो किरिसना, काळो बाई. हो, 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 हो. केलागी. हाव. डोकरी गीदे माई केलागी. केलागी रे. काळो काळो किरिसना. काळो बाई. कृष्ण भगवान काळो वेतो कच. हाव. सांभाळ दादा. वा, वा, वा. कृष्ण भगवान काळो वेतो कच. काळो रे. तोन जर काय कोई केलागे. आहा. तोन जर कोई काळे केला, काळो काळो. बरे वा. तो उन कनाई मत चमकेस. आहा. मग कृष्ण भगवान सम घाल देरो. अरे वा. पण केरो काळो काळो किरिसना. काळो बाई. काळो कलर काय बलाच काय. हे, उ तो सोनेर माळो छ. एक नंबरेरो कलर. आहा. वो कलर आपण जत घिस्या वत घिसो. अरे वा वा, एक नंबरेरो ब्रँड छ. वो कलर कनाई कलर वडी नी. आहा. काळो काळो किरिसना. काळो बाई. आणि आबेर छिचाबर कच. हा. हम काले हैं तो क्या हुआ, दिल वाले हैं. हा. हो. ये भजनेबद्दल हरिभक्त परायण, हा, अखिल भारतीय बंजारा कवी गुरुवर्य सुखदेव महाराज इंदु समदे 51 रुपया सप्रेम भेट। धन्यवाद, धन्यवाद। हेटाऊ। कोण? ठीक जाऊ दे, वसो काही छे ता। हा। हा। वा। केला जनच के दिनो नी रे। हेट जो के रे, तो अरे आपण उंदूर नूळ खादे चाले। हा, वनी बरोबर छे। करू नकाच काम आपले। तो हेट जो के रे, तो ती टेस्ट तूट जाय के रे तूच। म्हणजे काय केरो छु? हा। काळो काळो किरिसना। काळो बाई। आंगेल वळीम केलागी। काई? बोला रामा तीरा जाई। हा, हा। वना मुरली वजायेरो। चालो बाई। वना गोपिका नचायेरो। चालो बाई। हा। हा। वना गोपिका नचायेरो चालो येतो। अरे वा। अब जे आचे, जे काय वना आची सवय येती। हव। जे आचे वो माई गुण वेते। हा, हा। ऊ डोकरी मांडी आता। अरे वा, वा, वा। केला की? हवनी। वना मुरली वजायेरो चालो बाई। शाबास रे। वना गोपिका नचायेरो चालो बाई। हव। ऊ केला की काई? काई? वना विमल खायेरो चालो बाई। वना देशी पियेरो चालो बाई। वना बीडी फुकेरो चालो बाई। केला की काई? हानू केला काई? कोनी केला की? कोनी की रे? जे आचे चाळा वेते करन केला की? हाव। केला की? हा। काळो काळो किरिसना। काळो बाई। आंगेर वळीम केला की? काई रे? वना दही दूध खायेरो चालो बाई, वना। दही दूध खायेरो चालो बाई। अरे भाई, वाह, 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 वाह। वना गावडी चरायेरो चालो बाई, वना। बोला, हा। गावडी चरायेरो चालो बाई, हा, हा। अरे भाई, वाह, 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 वाह। वना दांडी रमेरो चालो बाई, वना। चेंडू रमेरो चालो बाई। केला। हाव। काई आचो वर्णन किदी डोकरी। आचो माल वर्णन किदी। मार दादी लिदी मार। अरे बाबा। अब केनी केनी वाटरो ये। हा, हा। बेटा। हा। आवगी? बेजो, बेजो। आवगी। मस्त सोसोन आरे छो तम। अरे वा वा। हा, वो एक एक नींद पूरी कर करन आरे भडा। आवगी, काळो किरिसना वटाळ लाया वो। हा। हा। काय केरो छु मा? का रे? केला गो मा? हाव। वो डोकरी अब केनी केनी वाटरो ये। हाव। कोई कोई विचार कर रे बेटा। आओ। तार दादी छ कतरी हुशार। अरे वा। तमेन केदू छु मा, मार दादी कोनी केरो मा। हा, हा। पेनारी दादी गीत लेती ती, पेनारी। अरे वा वा, पेनारी दादी। हाव। हा। मग जनच के दिनो। हाव। आपण दुसरो काय कोनी केवा। हा, हा। आणि मेन बात केदूस तमेन याडियो। काई? आपण कतऱ्याल तो विषय वटारचा, कतऱ्याल भजन बोलरेचा। अरे वा। आचो मार भजन एवढी एवढी कॉमेडी चालू छ। हाव। आणि तमेन मेन बात केदूस मा। काई केजी महाराज? शेती मेन बात म्हणजे पतीर सेवा करो तम। हा, पतीर, पतीर। मन आबाल ध्यान आयो जो। आबाल ध्यान आयस। 1-1.5 वाजन चले गे। हाव। आब ध्यान आयस। दोडेर पर ध्यान आयस महाराजन। हा। पतीर सेवा करो या। पतीर सेवा करो। पती तमारो देव छ। पती तमारो देव छ। पतीर सेवा करो या। तम उंदुरी देवी छो। हाव। तम देवी छो या। ओहो। हा, कोण? बेसत, बेसत। दनेम तीन वेळा काम मारो नी, पण सेवा करो या। सेवा करो। हा, पती तमारो मालक कसो कानी रेदा। हाव, पण शेवटी देव छ। तमारो मालक जर भारती आगो तो बदल कमर तांगे पड जायरो। हा, लांबी लांबीच पड जायरो या। हा। भली का मुंडी फुट जायनी तमार। सामळ याडी, हा। याडी, सामळ ए याडी। पतीर सेवा करो। हा, पतीर सेवा। एखादी बाहेर मालक जकोण पिदाड्यारच। हाव। केरी बाहेर मालक जर पिले पाडेन घर आतो ही। अरे वा। तमेन केदू छु मा। हाव। एखादी बाहेर मालक जर पिले पाडेन घर आतो ही। वा, वा। वन काहीच कोनी बोले। वन काही कोनी केरो। उ जर घर आवगो। हा, हा। वर हात पकड लेरो। अरे वा। हात पकड लेरो, गचप घरेम झेले जायरो। ले जायरो। वन बाजे बसार देरो। हाव। अन तम पण उंदुर एकडी दी बेस जायरो। अरे वा, साईटेन बेस जायरो। उ भलिकानी कतराई रिशेती आये द, हाव। कतराई पीलेन आये द। हाव, भलिका उ गाम माई जाणतानी चार पाच लोकुर मार खालेन आये द। आये द। हाव। पण वन मिठो बोलेरो। हाव। हात पकडन घरेम झेले जायरो। अरे वा। घरेम बसारन बाजे बसार देरो, घरेम ले जान। हाव। बाजे बसार देरो। हा। आणि तम पण उंदुर एकडी दी बेस जायरो। बेस जायरो। आणि वन मिठो दाग बोलेरो। हाव। आचो माल बोलेरो। आचो माल बोलेरो ना। वन बोलेरो। हाव। पिंट्यार बाबा। गोल्यार बाबा। ए सोन्यार बाबा। ए बंटीर बाबा। तो हानू का करीची? हा। रोज रोज दारू पिलेन आईची। हाव। मन धापन कुटीची। का कुटेची? भार जकोण चार लोकुम तार इज्जत छ। हाव। मार चार लोक, चार बाईम इज्जत छ। अरे वा। मापर भारत झुलेरेम रमेवाळी बाई मापर हसिये। हाव। तापर चार लोक हसिये। तू हानू का मारेची मन गोलूर पप्पा? तू मत मारतो जो। हाव। अतरा मिठो दाग बोले पर्या कसेन माटी मारी। कसेन माटी मातेम बरबंडेम जे रिश बेटी जको पुरी धास जावस। रंगराव बळीराम राठोड। कोलूर। इंदू सामती 51 रुपया सप्रेम भेट। धन्यवाद, धन्यवाद। अब अतरा मिठो दाक बोले परे, कशेन मालक भांडे इंदू? कशेन भांडे रे? कशेन मारी है? होडी। पण ये अतरा मिठो बोले नी। हा, हा। एक कुका कच मालम। अरे बाबा। हा। होडी। मन मारीची। हा। मार। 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 तू जर तार बापेरो पेटेरो हीस तो मारन वता। अब बापेर पेटेर केप काय कमी धोय काय रे? हा, होनी। आडे फसोडी तोडच नी रही। हा, फ्रॅक्चरच। हा। हा। म्हणजे पतीर सेवा करो। अरे वा। भजन केला गो। काई? पती परमेश्वर जाणार हमारी बाई रे। सेवा करा पती रे। परमेश्वर जाणार हमारी बाई रे। सेवा करा पती रे। हा? हा, ठोकू कर। सांजेर परभात। पती परमेश्वर जाणला मारी बाई ये। सेवा कर सतीरे नाई। सेवा कर सतीरे नाई। हा। आपण जर तम जर पतीर सेवा कीधी तो सती वे जातो सती। सती वे जातो या, फक्त सेवाच करो। सेवा करेल काय अवघड वात छे चा? आहा। तमार मालक जर कधी भारे भारती आतो ये। वा, वा। एकच लोटा पाणी दे रो। एकच लोटा दो। तमार आवडी सती कधीच रे नी। कधीच ये नी। केला गो पती परमेश्वर जाणला मारी बाई ये। सेवा कर सतीरे नाई। सेवा कोण कीधी? हा, हा। सेवा कीधी ती अनुसया माता। स्वर्गेती आयो त्रिदेवनाथा। त्रिदेवन बालक बाई, बाई, बाई। सेवा कर सती। पती परमेश्वर जाणला मारी बाई। सेवा कर सती। सेवा कीधी ती अनुसया माता। आहा। स्वर्गेती आये वो तिन्ही देवनाथा। वा, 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 वा। ब्रह्म विष्णु महेश अनुसया माता सत्व देखे नाही। अरे वा, वा। आणि अनुसया मातान केला की तू जर नगीवेन भोजन घालती वीस, हा, हा। तो भोजन कराचा। अरे वा, वा, वा। नी तो करानी। हावनी। पण अनुसया माता सती वेती। हव। मालकेर सेवा कर। कर। पण विचार पड गोय, तिन्ही साधू आवगेच, मन केरे नगीवेन भोजन घालतेस तो भोजन कराचा। हव। नी तो करानी। वा, वा, वा। तर अनुसया माता विचार किधी। काय रे? आणि वर मालकेकन, जेर नाम अंतर ऋषी। हा, हा। वर मालकेकन गीन, वर मालकेकनेरो असो पाणी लाई। लाई। आवडा आवडा देवे पर्या, ब्रह्म विष्णु महेशे पर्या शिपड दिनी। शाबास। तिन्ही देवेरो बालक बनाय। वा, वा, वा। अतरी ताकद वो सतीम छ। हाव रे। हव। आहा। मग अधिक सेवा कोण किधी? कोण आहे? सेवा किधी ती चांदोळी। ए दुनिया किरती कमाई मारी बाई, सेवा करा सती रे। मारी बाई, सेवा करा सती रे। सेवा किधी ती चांगुळा याडी। हा, हा। काट सोतारे बाळेन सिजाडी। शाबास। कोण सेवा किधी? हा? चांगुणा याडी सेवा किधी। किधी, किधी रे? चांगुणा याडी सेवा किधी जन महादेव सत्व देखेन आयो। वा, वा। अन महादेव आणताणी केला, तार छोरा जर काटन खराती वीस, हा। तो भजन करूचु नी तो करू नी। अरे वा, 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 वा। हवा। हा। अन तमेन केदूचु मा। काई? आब काय महादेव की देव का सत्व देखेन आये नी। म जनच केदे, तमार मालकेन एक लोटा पाणी दे दो। हा। तम सेती मोठी सती वे जाव छो। अरे वा, वा, वा। का की आब महादेव की देव सत्व देखेन आये नी। हा। कशे नाय? कशे नाय? अबेरी सती बरोबर छे नी। हा, हो नी, काय मरे नाय काय महादेव? आब जर महादेव आणताणी एखादी सतीन केला गो। हा। तू जर तार छोरान काटन खरातीस तो भोजन करूचु। अरे वा, वा, वा। अबेरी सती काय करत महाराज? हा। ओ महादेव फासवाडी गिसवाडी तोडन वाट लागा। हा, धासेरो सदरे महादेव। पण कशे नाय महादेव रे? हा, काय मरे नाय काय हो? हा। म्हणजे का केरो छु? का रे? मग का केरो छु? हा। आणि मेन वात केदू तमेन, मेन वात। केद, केद। जे बाईन पतीरो कटाळो। कोणी मारे बाळ। पचाई मुंडली। सवारी बाई, सेवा करा सती रे नाय। मारी बाई, सेवा करा सती रे नाय। म्हणजे का केरो छु मग? हा। हा? वा। मग जना एक विषय होता तो चल मग एकला मग का केरो छु? हा। हा? आबाल केला गो। काई रे? जे बाईन पतीरो कटाळो छ। वा, वा। दुसऱ्या जन्मेम पती। कोनी मळेवाळो। मळेनी, मळेनी। पछ एकलीस मुंडली हिनीस मारी बाई ये। सेवा कर सतीरे नाई। सेवा कर सतीरे नाई। वा, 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 वा। भाई बात काई मार मनेती कोनी केरो। कोनी रे। साधू संत के लागे। हा, हा। जे बाईन पतीरो कटाळो जोन पती दुसरे जन्मे मळेनी। मळेनी, मळेनी रे। हा। हाव। दुसरे जन्मे मळो तरी पण पती जल्दी चले जायवाळो। हाव। पण एकलीच मुंडली हिंडीस मारी बाई ये। सेवा कर सतीरे नाई। सेवा कर सतीरे नाई। वा, वा। हाव। हा। म्हणजे सेवा करेन चाय। हाव नी रे। कारण की देव तमारो पती देव छ। हाव, देव छ, देव छ। पती देव छ, सेवा करो। हाव। म्हणजे आब मन ध्यानाच करण, आब तमेन केरो छु। अरे वा, हाईज मोको छ, सेवा करो या। हाईज मोको छ। हाव। आगे जन्मे पती लाभच कोनी येर भरोसो छेई। होडी। कोनी पती लाभच। हा। पण पत्नी लाभेनी पतीन। हाव नी रे। हाव नी। अब पती लाभ, पत्नी कती लाभरी कोनी हाती हो। हा। वा, वा, म्हणजे काय केरो छु म? हा। मग जनच के दिनो। हा। कलम लगाईन चाय। अरे वा, वा। याडी बाप वसे गुणवान चावच। हाव। जन छिचाबर भाग्यवान आवच। जरूर आवच नी। मेन बात के दोस्त, मेन याडी बापेर सेवा करन चले जाईन चाय। शाबास। कारण की खरे देव याडी बाप छ। हाव। याडी 9 महिना 9 दन पेटेम ओगाई। हाव रे। नऊ नाडीरो दूध पराई। शाबास। वो याडीर उपकार फिटेवाळ छेनी। फिटेनी, फिटेनी। वो बापेर उपकार फिटेवाळ छेनी। फिटेनी रे। आणि याडी बापेन कनाय कडी मत लागे देते जा। हा। याडी बापेन हा, कडी मत जाणो। कडी मत लागे देते जा। अरे वा। भजन के लागो। काई? याडी बाप के लागच कडी। आहा। याडी वा, वा, वा। बाप के लागच कडी, नायक बापू। खरे देव बाप याडी नायक बापू। खरे देव बाप याडी नायक बापू। खरे देव बाप याडी। वा, वा। याडी बाप के लागच कडी। खरे देव बाप याडी नायक बापू। खरे देव बाप याडी नायक बापू। खरे देव बाप याडी। नाडी नाडीन तारे तेल लगाडी। नाडी नाडी नाडीन तारे तेल लगाडी। लगाडी रे। नाडी तारे तेल लगाडी। सुतळाई तारी कुडी रे। सुतळाई तारी कुडी नायक बापू। खरे देव बाप याडी नायक बापू। खरे देव बाप याडी नायक बापू। खरे देव बाप याडी। अरे कोर कोर माटी याडी कराई। हा, कोर कोर माटी याडी कराई। डुवा डुवाती तोन पाणी पराई। डुवा डुवाती तोन पाणी पराई। डुवा डुवाती तोन पाणी पराई। याडी बाप के लागच कडी रे। याडी बाप के लागच कडी नायक बापू। खरे देव बाप याडी नायक बापू। खरे देव बाप याडी नायक बापू। खरे देव बाप याडी। याडी बाप के लागच कडी। शाबास। नायक बापू। हा। खरे देव बापन याडी। याडी बापेर कडी मत लागे ते। हाव रे। का की याडी 9 महिना 9 दन हा, हा। पेटेम ओगाईच। वा, वा, वा। विचार करे वात छ। हा, बरे। अब हाई वात केन कतरी सोपी छ। सोपा सच छ। सोपी वात छ। अरे वा, वा। याडी 9 महिना 9 दन पेटेम ओगाईच। हावनी, हावनी। पण विचार करे वात छ बा। वा, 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 वा। अब 9 महिना काई कमीच काई? होय। 9 महिना याडी पेटेम गटडी वगावच। 9 महिना 9 दन पेटेम गटडी लेन फरच रे। वो याडीर उपकार फिटेनी। फिटेनी, फिटेनी। तू एक दन काई कर मालम? हाव। एकदम सराण्या भांदन देख। अरे वा। कसो वाटच? कसो वाटे? पूर्ण दिल तुटे सरीक वाटच। स्टेजे पर बेसताई नी हमेन, भजन को बोला हम। कोनी? मग एकांचन घर रिजन भांदले। अरे वा। हावा। हा। अब याडी 9 महिना पेटे म ओगाई। हा, हा। वो याडीर उपकार फिटेवाळो छेनी। छेनी। जने याडी सारू एक कवी वळी लकन गो। गो, गो। ये याडी सारू। हा बरे। जे 9 महिना 9 दन पेटे म ओगायवाळ याडी छ। शाबास। नऊ नाडीरो दूध परायवाळ याडी छ। हा बा। ये याडी सारू कवी वळी लकन गो। गो, गो। कवी काय केला मालम? काई? आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाला आकार. मायेचा सागर जीवनाकार, मायेचा सागर जीवनाकार, आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाला आकार. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाला आकार. त्या उन्हात, अन रग रग त्या रानात, आई राहिली सगळं माझ्यासाठी. तू कष्टाच्या घामात, कधी मिळेल मुठभर घास, कधी घळे तिला उपवास. वा, वा। ओल्या मातीतून चालताना तुडविले काट्याचे पास. आई माझी आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवाला आकार. नदीची चांदणी तू ग, वा, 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 वा। चंद्राची कोर, शाबास। शीतल तुझी छाया, आहा। मला हवे जीवनभर. बोल, बोल, बोल। तुझ्या शीतल छायेमध्ये, आहा, पुरा आयुष्य जगेन. वा, वा। आई देवाकड मी ग, आहा, आई तुलाच मागे. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवाला आकार. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवाला आकार. आई माझी मायेचा सागर. अरे वा वा। दिला तिने, हा, जीवनाला आकार। आकार। कवी वळी लकन गो। हा। अब कोई कोई विचार कर रे। काई? से महाराज आजारेच। अरे वा। से कवी आजारेच। हव। आणि पूर्ण याडीरोज गान चले याडीरोज गारेच। अब वो विचार करच काय, से कवी आजारेच काय, याडीरोज लकन चले जारेच काय? पण लाकेरो बाप नुजरे कोनी। बापेर पण लकन जामेलेच। हा। म्हणजे का केरो छु? का? आई मायेचा सागर, ही सत्य आहे कहाणी. बोल, बोल। पण दुर्लक्षित बापाच्या, वा, वा। जावेता कुणीतरी जाणी. बाप नसतो कुणाच्या ध्यानी मनी, बाप माझा वेदनांचा धनी. याडी मायेरो सागर छ। छ। ही खर कहाणीच। अरे वा वा वा। पण बाप, हा। अग्निम तपेवाळो बाप। हाव रे। केनी दिसाळता रेनी। ओन के बाप। ओन बाप के लागे। हा। जन बाप वोर बेटीन वळावच। जन के। वो बेटीन जन वळावच। हा, वो बेटी से रोवच। अरे वा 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 वा। से रोवच। वो बेटी से रोवच। सारी घरेवाळ रोवच, भावकीवाळ रोवच, तांडेवाळ रोवच। वोर भाई रोव, भेन रोव, मोटाडी रोव, मोट बापू रोव। हा। हाव। पुरी वोर याडी रोव। हाव। पण वाट लगा तो बाप रोतो दिसायनी बा। हा, रोयनी, रोयनी। बापेन काय जीव रेनी काई? बापेन काय रोवणी आयनी काई? बापेन काय माया रेनी काई? हा। रोवच, बाप पण रोवच। रोवच नी। पण बाप विचार करच। हाव। म मार बेटी सारू आवडा मोठो कार्य घडन लियाय। अरे वा वा, 5-10 लाख रुपया लगान वाया करू के लागो। पण अतरा केम रोनताणी वोर देखत रोनताणी काई करू? काई करू? जन बाप वोर बेटीन वाट लगा दच। तांडेर भारा निकळ जाय दे। जन लारती रोयवाळो बाप ओन बाप के लागे। अरे वा, घरेम जान ढस ढस रोलिये। हाव। हा। ये भजने बद्दल। छिचाबर गोडी रच। रच, रच। पण कना रच? कना? जना छिचाबर बारक्या बारक्या री। हाव। जना याडी बापेन गोडी रच। जना गोडी रच नी। हाव। हा। मोठेपणे पण रच ढेर। मिठो धाक लागच नी गुलाबेर फुले नाई। अब अतरा घरमा कसेना? हाव। म जर एखादी दादीर गोदेम जान बेसगो। अरे वा, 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 तो वा। दादी। हाव। मार माथे परेन हात फेरी। गाले परेन हात फेरी। मार पुटे परेन हात फेरी। हाव रे। मन के बाई। आवडा को छोरा काई वचकळ वचकळ भजन बोलरो छ। हाव, नाच नाचन बोलरो छ बाई। मुचकन मारो मुंडो चुमलिये। पिळो जरद महाराज छ बाई, आवडा कोई। हा। हा। मार मुंडो चुमलिये। चुमलिये, हाव नी। पण दादार वैर डोकरा जर एखाद डोकरी गोदेम जान बेसगो तो। हा, होडी। वरो काई मुंडो चुमेवाळ छ? वो डोकरी बेटी जको बेटी, 10 डोकरी वटाळेन घरेन चलता। जनाबाई सुरेश सुराजी राठोड। हा, हिंदू शांती सेवानगर। हिंदू शांती 21 रुपया सप्रेम भेट। धन्यवाद, धन्यवाद। हा, नी, टाइम हे कोनी? हा। चालू भजने सुरुवात। वा। कारण टाइमेर बंधन छ। हाव। आहा। लाग रे सेवाली तो ना। जय सेवालाल, जय गोर, जय बंजारा। हो, हो।